सब दर्शक लोग के गोड़ लगाइयो, प्रणाम करहियो जे बाढ़ हथिन हमरा से, अजे दोस्त यार सब के उम्र के हथिन, उनका राम सलाम। अजी जा रही लेने से जी तो देखा कि सर कुछ लिख रहा थूने, तो हम कहली का लिख रहा है, तो कहते कविता लिखी थी कि आए हिंदी में कि ना मगही में कि अरे बाप ये तो हमारे काम की चीज़ है। हम कहे कि तुरंत सर से अनुरोध कर दिए कि देखो सर आजकल के ज़माना में कहाँ कोई मगही में कविता लिखा है, तू लिखा लुए तो जरी हमारे दर्शक सबके बता दहू, सुना दहू पढ़ के, है कि ना। ठीक कैली कि ना कैली कमेंट में लिख के बताइए कविता सुनला के बाद। तो कविता सुनैथुन सर, तब कैमरा घुमाबो सर दन, ठीक ना। दर्शक सबके जरिए राम सलाम कर दो सर। मगधी बॉयज के जितने दर्शक हैं उनका मेरा नमस्कार। हाँ तो का लिख रहा है तू जरी बताओ, जरी का लिखला है। देखो आज जो समाज है ना, हाँ ओकरा में सबसे ज़्यादा परेशानी हाँ मैया और बाबूजी के है। बतिया तो ठीक है कहा हो। आजकल का हुआ है कि सब पढ़ लिख के चल जाथिन विदेश, चाहे ढेर रुपया कमैला के बाद माँ बाबूजी के अपन स्टेटस के बराबर के ना बुझाथिन जी। ये तो समझाऊ ना कि बात सच है। तो ओकरा सबके सोचू ना तू ही कि वृद्धा आश्रम भारत में सबसे ज्यादा है, जबकि भारत जैसन देश जहाँ पर माँ बाबूजी के भगवानों से ऊपर समझल जा है ना जी। जननी जन्म भूमिश्च गर्य सर्व स्वर्गादपि गरीयसी, स्वर्गादपि गरियसी, स्वर्ग से भी बड़ा मानल जा है। उ देश में इतना वृद्धाश्रम है, ओकर कारण जाना कौची, ओकर कारण हो लोभ। अच्छा अच्छा, रुपया के लोभ जी, रुपया कोची ना करवा देते, केकरो हाँ। बेचवा देते। लोभ ऐसा चीजवे है। संस्कार के भी कमी एकरा कहबू। हाँ, जब संस्कार के कमी तो है ये है, तबे ना लोभ ओकरा अपन गिरफ्त में ले ले है। का देखो दिनकर जी पर एगो लाइन लिखल थी ना लोभ पर, हाँ वो लोभे के परिभाषा के दिल थी ने हाँ कौची कहल थी कि जब लोभ सिद्धि की आंखों पर मारी बनकर छा जाता है, तब मनुष्य से बड़े बड़े दुश्चिंत कृत्य करवाता है। कहता लिखा हलथिन। हाँ कहे के कौन बात है। ऐसी ना राष्ट्र का भी कहल जाए। तू का लिखला है, तू तो मैं में लिख लू ना जी। हाँ हम तो अपन के जो भावना है या जो समाज में बीत रहे है ओकरे चित्रण कैलियो है। अच्छा, शीर्षक हो हमारी कविता के मैया बाबूजी। बढ़िया। आज के माहौल बड़ी विचित्र हो गए है। मैया और बाबूजी लइकन के जवान से लगा है सदा के लिए दूर हो गए है। मम्मी डैडी मॉम डैड आज के लड़कन कहा हथिन, और ये कह के अपन समाज में अपना के बड़ा एडवांस बुझा हथिन। हमरा लगा है कि ये प्यार ममत्व अपनत्व मैया और बाबूजी कहे में हलाई, मम्मी और डैडी बोलते बोलते कहीं दूर हो गए है। देखो आधुनिकता और संस्कार के झगड़ा में संस्कार हार गए है, आधुनिकता जीत गए है। एक जमाना हलाई बाबूजी पढ़ेला लइकन के पाठशाला पर भेजा हलथिन, आ गुरुजी अपन ज्ञान लइकन के बेटा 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 बेटी समझ के बांटा हलथिन। आ लड़कन के जेहन में उघड़ी गुरुजी के बाद समाज हलै। अब बड़का बड़का थियोरम भी आसानी से बुझा जा हलै। ठीक है का वो आज के मास्टर है, और से पूछ ही में डर लगा है कि सर ना समझ में लो जरी बता दे, मार के पाड़ दे तो कौची ना ले उतरा समझ में रहे। और एक बात है, हाँ। गुरुजी के आदर सत्कार सब लोग कर हलथिन। हाँ। आ गुरुजी भी पारिवारिक संस्कार लइकन में ऐसन भर हलथिन कि पढ़ला लिखला के बाद भी सब लइकन माता पिता के अपन आदर्श समझा हलथिन। बतिया तो सही है। आजकल ढेर काबिल हो गए थी। देखू हाँ। लेकिन धीरे धीरे सब गुम हो गए। हाँ। अब बाल बच्चा से प्रेम के आस कैला जैसे जुलूम हो गए। लइकन मनमा में कितब्बा वाला जेंटलमैन बने के लालसा बढ़ गए है। अच्छा। और अपन बाबूजी के धोतिया में देख के उनका गमार समझे लगले है। काहे कि लइकन तो सूट बूट वाला के ही पढ़ल लिखल बुझे लगले है। किताबा वाला जेंटलमैन ना बुझैली कई कोची कह रहलू हल। देखू किताब पढ़लू हो तो अंग्रेजी मीडियम में तू पढ़लू है, हमरा पता है। हाँ पढ़बे कैली। तोरा में जी फॉर जेंटलमैन के वो किताब में फिगर आवा है। हाँ। तो जेंटलमैन के मतलब जो है कि बतावल जा है कि जो सूट बूट टाई लगाए हुए है वही जेंटलमैन है।
हाँ। अब सोचिए कि जो बच्चा गांव में रहता है अपन बाबूजी के धोती कुर्ता में देख के उसको कैसा लगता होगा। हमारे बाबूजी जेंटलमैन तो नहीं है, वो तो यही कहेगा। है ना। भले कितनो बढ़िया होकर बाबूजी रहे। ओकर कारण है कि ओकर मस्तिष्क में बैठा दलहू बचपन में है कि जेंटलमैन माने वो है हाँ, शर्ट पैंट जो कोट शर्ट टाई। पैंट कोट, चाहे वो बड़ा बाबू कलर के चोर का है ना हो, लेकिन वो पहले है तो जेंटलमैन है। हाँ। और सुनहू ना कवित्वा आगे। हाँ हाँ जी। एकरे कारण अब के लइकन मैया और बाबूजी के डांटा है, अच्छा, अब पढ़ लिख के उनके ज्ञान बांटा है। बढ़िया लिखा। कहा है कि तू कौची कैला, हमरा पढ़ा के अपन फर्ज निभैला। तोरो बाबूजी अगर तोरा पढ़ैथुन हल, अपन फर्ज निभैथुन हल, तो तू गवार न रहता हल, आ हमर माथा पर सवार न रहता हल। आगे मैया। जीवन भर खाली खेत जोतलहू, हमनी के भी बढ़िया से कहाँ पढ़ैलहू। कॉपिया और किताबा ला खूब छछनैलहू, कैसे कैसे करके हम पढ़लियो है। हाँ। और छोटा सा काम पकड़लियो है। हमर बाल बच्चा भी हो, ओकरा हम अंग्रेजी स्कूल में पढ़ा रहलियो है। हमरा अपने इतना खर्चा हो कि हम कुछो न बचा रहलियो है। महीने महीने तोरा उड़ावे ला पैसा कहाँ से भेजियो, उड़ावेला। आ तोरा भेज दियो तो हमनी का भीख मांगियो। अरे बाप रे। बूढ़ा हो गेला है, आदत छूटवे न कर हो। हम्म। बेचारी मैया, अच्छा। मैया भी ई सब सुन रहले हाल, हाँ। घरवा में बैठ के रो रहले हाल। हम्म। बाहर निकल के बोले लगले, हम्म। हाँ रे, पोस पाल के जवान कर दलथुन, अपन सब खुशी कुर्बान कर दलथुन। फट्टल गंजी पहन के तोरा किताब लावा हलथुन, भूखल रह के तोरा पैसा भेजावा हलथुन। जखनी तू कहा हली कि पैसवा जल्दी भेज देहू, बाबूजी तोर दौड़ल दौड़ल कहीं से कर्जा लावा हलथुन। आज तू बगौधी बतियाही। अरे ये तोरे जन्मदाता हथुन, इज्जत का देम ही कि तू बढ़िया से बोला भी नहीं इनका से कहियो। तू भी एक दिन बूढ़ा होम ही, तब तोर बेटवा तोरा से ऐसे ही सवाल करता हो, तब तोरा कैसन लगता। जरा मनमा में विचार करके बोलही। ई मैया बोल रहे कि जरा मनमा में विचार करके बोलही। बाबूजी तोरा कितना ध्यान रखा हलथुन, कंधवा पर बैठा के तोरा स्कूल पहुंचावा हलथुन, उंगली पकड़ के तोरा मेला घुमावा हलथुन, और बजरिया में जे तू कहली ना वो खरीद के तोरा दिलवावा हलथुन। सब भुला गेलही, कुछो याद ना हो तोरा। कहे कि अब इनकर जरूरत ना हो तोरा, तब इतना बढ़ चढ़ करके फटका रही तू। अरे जो तू चाहे जो कर, सुखी रह। हमर मालिक भगवान हथिन, हम दोनों प्राणी मरते दम तक तोरा आशीर्वादे देबो। काहे कि हम मैया और बाबूजी हियो, काहे कि हम मैया और बाबूजी हियो। कहियो न तोरा श्राप देबो। ई मैया बोले थे कि कहियो न तोरा श्राप देबो। मुँहमा में अगिया लगावे घड़ी तोरा बुझैतौ कि तू मैया बाबूजी के साथ का कैलही और मैया बाबूजी तोरा साथ का कैलखुन। ऐसा लड़का आती जी मुँह में आगी हो देवे जी। अब आए कहाँ, तो मरला के बाद है कोई अता है। चाहे अथी लेवेला होते जायदाद उदाद के बात होती तो हो सका अबो करे ने तो वह ना आते। फिर भी मैया रोते रोते कहल काए, जो खुश रह, जरते चितवा से भी यही कहबो आवाज रह। काहे कि हम मैया और बाबूजी ही आओ, हम मैया और बाबूजी ही आओ। यही तो भाव हलो। बढ़िया लिखल बे सर। बाकी तो दर्शक बतैथिन। हाँ, बाकी तो सब दर्शक बतैथिन कैसन लिखलथिन है, का तोरा का लगल, सही कह रहलथिन है, गलत कह रहलथिन है। अच्छा लगतो तो शेयर करिए सबसे। और देखू अगर कोई आजू बाजू दोस्त कोई ऐसा है जब माँ बाबूजी के सही हिसाब से छोड़ले है, चाहे जे भी, वो तो संस्कार तो ऐसा ना रहा है मगह के। लेकिन अगर मान लो कोई पढ़ लिख जाते गए तो संस्कार बदल जाए। मगह लगी खाली हम ना लिखलिए ना, संस्कार के बात कही थी जी कि मगध के समस्या ग्लोबल है। समस्या ग्लोबल है, लेकिन मगध के लोग के ऐसे संस्कार ना चाहिए। ऐसा संस्कार तो ना है हमनी के। लेकिन का कर वो पढ़ लिख के जब आदमी भी ग्लोबल हो जाए ना तो इस समस्या के चपेट में आ जाए। यही एक बात है। हाँ, बाकी देखथिन अब दर्शक सब इंसाफ करथिन।
कविता अगर बढ़िया लगली तो शेयर करथिन, चैनलवा सब्सक्राइब कर देथिन। फिर सर लिखथिन, फिर सर के धर लेवे। तो चला हियो, जय श्री राम, राम सलाम।